लाज़िन ख़बर मूंखे ख़ैरपुर खां ॾींदासीं मुबैना तौरु ज़्यातीअ जो शिकार निगिरी जी तबियत में सुधारो न अची सघियो आहे वारसनि पारां पुलिस ते जवाबदार जी पुठ भराई जो इल्ज़ाम मढी वियो आहे बी सेक्शन थाणे जी हद यतीम शाह पाड़े में टे ॾींहं अॻु ज़्यातीअ जो निशानो बणियल सत वरनि जी नीगिरी जी तबियत में सुधारो न अची सघियो आहे वारसनि मौज गिरफ़्तार जवाबदार खे पुलिस रिलीफ राम करे रही आहे खेन खदशो आहे त डी एन ए रिपोर्ट मटाए

यतीम शाह पाड़े में टे ढी अग जो के निशान बणियल सत्त वरहन की निगरी की तबियत में सुधारो नची है वारसन मौजूद गिरफ्तार जबदार के पुलिस रिलीफ फराम कर रही है खेन खदश्यो है डीएनए रिपोर्ट मटाए केस खराब कई वो